नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते तुं'दा अपना प्रोग्राम नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, और मैं आं पवन शर्मा। प्रोग्राम तुसें पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कन्नै कन्नै कमेंट्स करने, कन्नै खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ ओह्दे बिच असें इक व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे च अपने वीडियो भेजने, फोटो भेजने। इक बारी फ्ही तुं'दे अग्गें अपील कि वीडियो गी इ'यां मत शूट करो। अज्ज जिन्ने बी वीडियो आए दे ओह् इस्सै च आए दे न, ड्राप करी निं सकदा में कोई बी। इ'यां वीडियो शूट करो, इ'यां करगे ओ तो साढ़ी टीम गी मुश्कल होई जंदी एडिट करने च, एडजस्ट करना मुश्कल होई जंदा डबल फ्रेम च। इस स्हाबा दे होनगे, अच्छे लगदे वीडियो, इस केह्ड़े फ्रेम च शूट करियै भेजो। खैर, अज्ज गल्ल करने आं कि जम्मू शैह्र दे बिच जेह्ड़े रोड बने दे न, केई जगह पर जेह्ड़े उत्थै ढक्कन लग्गे दे, जगह जगह पर नाले जित्थूं रोड़ा थल्ले गे दे न, ते ओह् जमीन कोला थल्ले चली गेदे, ते कुसै दी गड्डी आंदी ऐ ते पूरा पूरा टायर फसी जंदा बिच। अगर छोटी गड्डी ऐ ते खड्डे बिच्चा निकलना मुश्कल होई जंदी, केइयें दे टायर बी फटी जंदे। ते एह् जेह्ड़े केई जगह पर न, खाल्ली छन्नी, त्रिकुटा नगर, शास्त्री नगर जां यूनिवर्सिटी आह्ले रोड पर बी तुस जाओ ना, ते उत्थै बी रोड दे बिच ना चंगे बड्डे बड्डे गोल खड्डे बने दे न, लग्गे दे ढक्कन न, लेकिन ओह् लोकें कोला थल्ले चली गेदे न। ते ओह् बड़े लोकें दी कंप्लेन उत्थूं आंदी ही। ते साढ़े अपने जेह्ड़े कंसल्टिंग एडिटर न, ओह् अज्ज आपूं टूर पर न, ते ज्योति पचनंदा होर, ते दिक्खो उ'नें इक रिपोर्ट भेजी ऐ पूरी, ते केह् हाल होआ दा एह्कड़ा कि केई जगहें दे उप्पर रोड कोला थल्ले चली गेदे जां खड्डे जेह्ड़े बने दे न, ते उप्पर ढक्कन जेह्ड़े लग्गे दे न, गड्डियें गी जंप बड़े लगदे, जां मोटरसाइकिल, स्कूटी आह्ला कुतै न्हेरे च जा दा, ते ओह् डिग्गी बी सकदा ऐ। ते पैह्लें तुस एह् दिक्खो। जम्मू श्रीनगर राष्ट्री राजमार्ग कोला थोह्ड़ा जेहा अंदर आओ, छन्नी एरिया बिच, बड़ा गै पाश एरिया ऐ। उस एरिया च तुस चलदे ओ ना, ते उत्थै दिक्खो, एह् मैनहोल कवर न, थल्ले गंदा नाला ऐ, ओह्दे उप्पर कवर बनाए दे न। कवर इन्ने डूंह्गे होए दे न कि एह्दे उप्पर कोई बी गड्डी किसै बेल्लै बी चलदी ऐ ते ओह्दा एक्सीडेंट होना स्वाभाविक ही ऐ। मतलब, में इत्थै पैह्ली बारी निं, में बथेरे इंसिडेंट इ'यै जेह् दिक्खी ले न, जेह्ड़े इत्थै आंदे न, डिगदे न, अस्पताल भर्ती होंदे न, इलाज चलदा, लेकिन कुसै ने एह्दी मरम्मत निं कराई। हून चुनाव बी होई गे, विधायक बी होई गे, इत्थै सांसद बी होई गे, लेकिन कोई इस पासै ध्यान निं रखदा। म्युनिसिपैलिटी ऐ जां जम्मू डेवलपमेंट अथॉरिटी ऐ, जेह्दा बी कम्म ऐ, उ'नें इस चीज उप्पर ध्यान रखना चाहिदा। लेकिन दिक्खो, इस पासै कोई बी गड्डी आए ना, ओह् इद्धरों निं लंघदी, ओह् ओह्दे पासों गै लंघदी ऐ, क्योंकि उसी पता ऐ उ'नां दी गड्डी गी बथेरा नुकसान होना ऐ। में अपने ड्राइवर गी इत्थै लंघाइयै दस्सेआ ते तुसें पता बी चली गेआ कि किन्ने डीप ने। कोई बी दुर्घटना इत्थै होई सकदी, कोई एक्सीडेंट इत्थै होई सकदा और मारेआ जाई सकदा। खैर, एह् हा जम्मू शैह्र दी सड़कें दा हाल, एह् तुसेंगी दस्सेआ। हून दूआ चलने आं, जेह्ड़े थुआढ़े मुद्दे आए दे न। एह् दीपक शर्मा होर ने, इ'नें सानूं इक वीडियो भेजे दा ऐ, ग्रां पुखरनी, पंचायत मल्ला, ब्लाक खौड़। ते एह् रोड ऐ पुखरनी तू पनाया डगेर आह्ला रोड जेह्ड़ा ऐ, एह्दी हालत दिक्खो कि लोकें अगर घर गड्डी लेइयै जाना हो ते केह्ड़े हालें जाना। इन्नी बुरी हालत ऐ कि गड्डी चलाना मुश्कल होई जंदी ऐ। ते एह् उ'नें इक वीडियो बनाइयै भेजे दा ऐ, हालांकि में आखेआ ते है उ'नेंगी कि दूई चाल्ली बनाइयै भेजो, पर उ'नें वीडियो इ'यां बनाइयै भेजेआ। तुस एह् वीडियो दिक्खो कि किन्नी बुरी हालत ऐ, उत्थूं कि'यां निकलना ऐ। हमारा डोरी डगेर से मल्ला का रोड, देखो इसकी खस्ता हाल। जितनी गवर्नमेंटें आज तक आई और इतनी गई, किसी ने इसी का हाल नहीं पूछा। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, एह् लाल गुज्जर होरें अज्ज परतियै भेजेआ ऐ कि कल जेह्ड़ी बरखा होई ऐ, एह् विजयपुर एम्स दे पिच्छे जेह्ड़ी बस्ती ऐ, ते एमएलए सलाथिया साहब ने, सुरजीत सिंह सलाथिया, उं'दे धोड़ी असें लिंक बी भेजने आं, पर अजें धोड़ी उ'नें कोई टूर नेईं कीता उत्थै। ते इत्थूं बी लोकें दी इ'यै शिकायत ऐ कि अजें धोड़ी इक बारी बी एमएलए साहब साढ़े चक्कर लान निं आए हैन। ते इस बस्ती दी हालत दिक्खो, बिजली दी ते हालत उत्थै खस्ता है गै ऐ, लोकें दे उत्थै खंभे गै बड़े घट्ट जेह् लग्गे दे न ते बिजली दी बड़ी परेशानी ऐ। ते दूआ रोड दी हालत दिक्खो तुस, एह् बरखा ब'री दी ऐ कल रातीं दी, ते इसलै कुसै उत्थै जेह्ड़े बस्ती च लोक रौंह्दे न, उ'नें बेचारें अपनी गड्डी लेइयै जाना होग ते जां कुतै ञ्याणे गै कुतै बाह्र निकलना होग, ते एह् चिक्कड़ा च ञ्याणे इ'यां खुब्भी जाने न उत्थै, जिस स्हाबै दा रोड बने दा ऐ। ते इस बक्खी सलाथिया साहब तुस ध्यान देओ, इक राउंड मारो उस बस्ती दे बिच, दिक्खो जी केह् हालत ऐ, केह्ड़े हाल कन्नै लोक रवा दे न उत्थै। गोडा गोडा चिक्कड़ जेह्ड़ा ऐ उत्थै गलियें दे बिच, रोड दे बिच होए दा ऐ। एह् पूरी, हालांकि एड्डा बड्डा एम्स बना दा, ओह्दे पिच्छें गै बस्ती ऐ। ते इत्थै ध्यान देना चाहिदा, इत्थै दिक्खना चाहिदा, इक चक्कर तुसें लाना चाहिदा। अस तुसें अज्ज आह्ला लिंक बी भेजगे ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देओ, इक टूर करो। एह् लाल गुज्जर होर बड़े चिरा दे बेचारे परेशान न, एह् सानूं हर बारी भेजदे न कि साढ़ी बस्ती दे बिच अजें धोड़ी इक बी चक्कर निं लग्गेआ, बिजली दी बी हालत खस्ता ऐ, पीने दे पानी दी बी दिक्कत ऐ, और दूआ रोडें दी बड़ी बुरी हालत ऐ उत्थै। ओह्दे कन्नै लोकें गी काफी ज़्यादा परेशानी आवा दी ऐ, ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान तुस देओ। ओह्दे बाद च दो वीडियो हे ते हून त्रीया तुसें में दस्सना कि सुंदरबनी दी पंचायत ऐ परात, इत्थै आयुष्मान आरोग्य केंद्र दी इमारत ऐ, बड़ी परानी ऐ, स्टाफ रिस्क पर ऐ अंदर, बिल्डिंग खस्ता होई गेदी ऐ। एह् सानूं फोटो भेजे न सुमित शर्मा होरें। ओह् आखा दे न कि इस पूरे इलाके आस्तै इक इत्थै आयुष्मान आरोग्य केंद्र बने दा ऐ ते एह्दी हालत तुस दिक्खी लैओ कि बूह्टे जम्मी गेदे न उप्पर, खिड़कियां टुट्टी गेदियां न। ओह् ठंड दा टैम ऐ, इसलै कुसै ने अंदर स्टाफ ने बी कि'यां बैठना? ते दूआ, बिल्डिंग बड़ी परानी होई गेदी ऐ ते बहुत बुरी जर्जर हालत च ऐ। ते लिहाजा इत्थूं इसी शिफ्ट कीता जा कुतै होर सुरक्षित जगह पर ते नमीं बिल्डिंग त्यार कीती जा, ताकि लोकें गी सुविधा मिली सकै जेह्ड़े इत्थै आरोग्य केंद्र च आंदे न आयुष्मान च। जिस स्हाबा दी बिल्डिंग दी हालत ऐ, तुस दिक्खा दे ओ जेह्ड़े फोटो न, एह् बहुत बुरी हालत होई दी ऐ उत्थै। ते ओह् चांह्दे न कि इत्थै सरकार ध्यान देऐ, हैल्थ मिनिस्टर ध्यान देन, लोकल एमएलए जेह्ड़े न ओह् उत्थै ध्यान देन। एह् सुंदरबनी दी पंचायत पौंदी ऐ एह् परात, ते अगर एह् ठीक होई जा, बिल्डिंग अच्छी होई जा, ते लोकें गी थोह्ड़ी राहत लब्भी जाग। ओह्दे बाद च साढ़े कोल जेह्ड़े मुद्दे आए दे न, उं'दे मुद्दे दी में गल्ल करना। गोपाल कृष्ण शर्मा होर डोरी डगेर दा न। एह् आखा दे न, एसआरओ 255 परतियै लागू करो, क्योंकि एलजी सरकार ने एसआरओ 255 गी खत्म करी ओड़ेआ हा। एह्दे कन्नै जनरल कैटेगरी दे लोकें गी ना बड़ा ज़्यादा लास होआ दा ऐ। अगर एह् तुस लागू करदे ओ ते जनरल कैटेगरी दे लोकें गी बी थोह्ड़ा फायदा होई जाग। ते एसआरओ 255 लागू करो। गोपाल जी, एह् सरकार दा, एलजी सरकार दे प्रशासन दा कम्म ऐ जेह्ड़ा इक बारी अगर 255 उ'नें निरस्त कीते दा ऐ ते दोबारा लाना इसी, ते लेकिन एह् डिमांड सारे लोक किट्ठे रलियै करन ते जनरल कैटेगरी दे लोकें गी अगर फायदा होई सकदा एह्दे कन्नै, जां होर बी कुसै गी फायदा एसआरओ 255 दे तैह्त लब्भी सकदा ते ओह् अच्छी गल्ल ऐ। पर एह् डिमांड जेह्ड़ी ऐ सारी ज्वाइंटली किट्ठे सारे चुक्कनी चाहिदी। अस ते तुं'दी अपील जेह्ड़ी ऐ ओह् पजागे गै पजागे प्रशासन तोड़ी, पर एह्दे आस्तै काफी लोकें गी किट्ठे होने पौना। एसआरओ 255 पोलिटिकली थोह्ड़ा प्रैशर बनाने पौना। अपने एमएलए जिन्ने बी साढ़े जम्मू दे 28 एमएलए जित्ते दे न जां जेह्ड़े कश्मीर दे न, सारे रलियै इक अवाज चुक्कन ते एसआरओ 255 गी दोबारा लागू कराई सकदे न, जेह्ड़ा एलजी सरकार ने कुछ देर पैह्लें जेह्ड़ा निरस्त कीता हा। ओह्दे बाद च अजय सिंह होर ने एह् आखा दे न कि सुचेतगढ़ आरएसपुरा तों ने, इ'नें भेजे दा मुद्दा कि सुचेतगढ़ जोड़ा फार्म तू निक्कोआली लिंक ऐ जेह्ड़ा, सेई निक्कोआली लिंक, उत्थै जेह्ड़ा पुल बने दा ओह्दी बड़ी बुरी हालत ऐ, उसी अपग्रेड कीता जा, क्योंकि जोड़ा फार्म बिल्कुल इंटरनेशनल बार्डर दे उप्पर ऐ। जदूं बी शैलिंग होंदी ऐ इत्थै बड़ा ज़्यादा बम्ब पौंदे न, गोले पौंदे न। हून ते चलो खैर बड़े चिरा दी इत्थै कोई पाकिस्तान दी बक्खी दा कोई शैलिंग नेईं होंदी, लेकिन जिसलै होंदी ही उत्थै बड़ा मुश्कल हाल होई जंदा हा। जोड़ा फार्म, सेई, निक्कोआली कन्नै सुचेतगढ़, जेह्ड़े रामगढ़ बार्डर जां अरनिया बार्डर दे लोक बड़े परेशान रौंह्दे न। ते एह् उ'नें भेजे दा कि इक सुचेतगढ़ जोड़ा फार्म तू सेई निक्कोआली लिंक जेह्ड़ा पुल ऐ, इसी अपग्रेड कीता जा। एह् लोकें दी बड़ी उत्थूं डिमांड ऐ। ते एमएलए साहब जेह्ड़े न, गढ़ राम भगत होर ते डीडीसी तरनजीत सिंह टोनी न। जनाब, तुं'दे कोल बी लिंक साढ़ा खबर दा पुजदा ऐ, थोह्ड़ा एह्दे पर बी ध्यान देओ ते जेह्ड़ी डिमांड ऐ लोकें दी, एह् बी पूरी करो। ओह्दे बाद च अतुल शर्मा होर सनैला तों, एह् बी बड़े चिरा दी डिमांड अपनी भेजदे न कि पीने दे पानी दी बड़ी ज़्यादा दिक्कत ऐ। अगर जन्ने आं अस उत्थै लोकल पीएचई कोल, तो अखनूर भेजी ओड़दे न, अखनूर आह्लें कोल जन्ने आं ते ओह् टाली मटाली ओड़दे न कि स्टाफ इन्ना ज़्यादा, लेकिन पीने दा पानी लोकें गी निं थ्होआ दा, ते इन्ना स्टाफ रक्खियै करना केह् ऐ उत्थै? ते थोह्ड़ा जेहा एमएलए साहब मोहन लाल जी, तुस बी थोह्ड़ा ध्यान देओ इस बक्खी। एह् डिमांड बड़ी परानी ऐ, तुं'दे कन्नै मेरी डिस्कस बी होई ही मोहन लाल जी, तुसें में पैह्लें बी सनाया कि एह् सनैला दा इलाके दे बिच होर बी बड़ियां वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी ज़्यादा रौंह्दे न, होर बी परेशानियां हैन, लेकिन पीने दे पानी दी जेह्ड़ी दिक्कत ऐ, एह् निं होनी चाहिदी। इस बक्खी ध्यान जल्दी कोला जल्दी देना चाहिदा, ताकि लोकें गी जेह्ड़ी ऐ एह्दे कोला राहत मिली सकै। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर भेजे दा बरिंदर सिंह होर ने, एह् जम्मू दा न, गांधीनगर, जम्मू गांधीनगर तों बरिंदर सिंह होर लिखा दे न कि लाइट दे कट पिछले 3-4 दिन दे बड़े ज़्यादा लग्गा दे न, बार्डर एरिया च बी लग्गा दे न ते शैह्र च बी लग्गा दे न। स्मार्ट मीटर लग्गे दे न, बिजली दे बिल बी ज़्यादा आवा दे न, लेकिन 2-2, 3-3 घैंटे लाइट बंद रौंह्दी ऐ। कल रातीं दी लाइट बंद होई दी, सवेरे 7:30 बजे धोड़ी निं आई। बड़े सारे इलाके हे, गांधीनगर, शास्त्री नगर, अप्सरा मार्केट, ओह्दी बैक साइड अगर तुस नई बस्ती आह्ली बक्खी चली जंदे ओ, कुछ इलाकें च जल्दी आई गेई, कुछ इलाकें च 11-11, 12-12 घैंटे बाद लाइट जी आई ऐ। इन्वर्टर बी लोकें दे डैड होई गेदे। तो ओह्दी एह् डिमांड ऐ कि थोह्ड़ा जेहा बिजली ढांचे गी सुधारेआ जा, इस बक्खी ध्यान दित्ता जा, ते जेह्ड़ियां लाइट दे कट होआ दे न, लोकें गी परेशानियें कोला निजात इ'नेंगी लब्भै। और खास करियै सरकार जेह्ड़ा ऐ बिजली ढांचे गी सुरक्षित करै और मजबूत करै, क्योंकि स्मार्ट मीटर लग्गे दे न, बिल ते खु'ल्ले आवा दे न, लोक बिल देआ दे बी हैन, लेकिन परेशानी लोकें गी आ दी ऐ कि जेह्ड़े कट लग्गे दे न, ओह् निं लग्गने चाहिदे। ओह्दे बाद च साढ़े कोल प्रीतम शर्मा होर रजौरी दा, इ'नें पाए दा कि ठंड बड़ी ज़्यादा ऐ ते स्कूलें दी छुट्टियां तुस खत्म करा दे ओ, छुट्टियां बधाई जान, क्योंकि छोटे बच्चें आस्तै स्कूल जाना मुश्कल होई जंदा। बड्डे बंदे ते फिर चली जाङन। नमस्ते अंकल, मेरा नाम आरोही है। और मेरा नाम सृष्टि है। हम दोनों जगती में रहते हैं और जगती में बहुत ज़्यादा ठंड है। मेरा स्कूल सिद्धरा में है। और मेरा स्कूल नगरोटा में है। प्लीज़ हमारी छुट्टियाँ एक्सटेंड करवा दो। लेकिन स्कूलें बिच, जिन्ने बी स्कूल न, जेह्ड़े बीएसएफ दा स्कूल ऐ जां केवी स्कूल न जां फिर जेह्ड़े साढ़े स्टेट गौरमेंट दे स्कूल न जां निजी जेह्ड़े प्राइवेट स्कूल्स न, बार्डर एरिया च खास करियै मैदानी इलाके च बड़ी ज़्यादा ठंड पौंदी ऐ, ते इस बक्खी सरकार ध्यान देऐ ते छुट्टियां बधान ताकि लोकें गी थोह्ड़ी राहत मिलै। एह् हे अज्ज दे वीडियो ते मुद्दे थुआढ़े जेह्ड़े असें अज्ज तुं'दे सामनै रक्खे न, तुं'दे प्रतिनिधियें कोल बी अस पजागे। तुं'दे अग्गें फ्ही इक बारी अपील ऐ कि प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ और अपने जिन्ने बी तुं'दे साथी हैन उं'दे धोड़ी एह् प्रोग्राम पजाओ और सानूं अपने मुद्दे भेजदे र'वो, अस तुं'दे प्रतिनिधि तक्कर तुं'दी गल्ल पजांदे रौह्गे। तुं'दा मता मता धन्नवाद।